पालघर विक्रमगढ़ तहसील के संगम नगर गाँव के एक आदमी का घर तेज हवा की वजह से पूरी तरह से तबाह हो गया और घर के सभी सदस्य बेघर हो गए। वहीं आपको बता दें कि बुधवार रात को करीब 7 बजे के आसपास तेज बारिश के साथ तेज हवाएं भी चल रही थी। मौसम का शिकार संगम नगर का एक घर हुआ और पूरी तरह से जीर्ण जीर्ण हो गया। तेज बारिश के साथ साथ तेज हवा चलने की वजह से घर का छप्पर उड़ गया और घर में रखा अनाज बारिश की वजह से भीग गया। वही घर के मालिक के कहने के मुताबिक घर के 20 से 25 सीमेंट के छप्पर उड़ गए और घर में बारिश पानी आ गया। इस वजह से घर में रखा अनाज भी भीग गया। मौके पर उस वार्ड के नगर सेवक भालचंद मोरघाजी ने घटनास्थल पर आकर पूरे घर की छानबीन की और जितना नुकसान हुआ उसका सरकार से मुआवजा दिलाने के लिए आश्वासन दिया गया। काल संध्याकाळी अवकाळी वारा पाऊस येऊन इथले माझा वार्ड क्रमांक 1 चे नगरसेवक मी भालचंद्र नसू मोरगा माझ्या वार्डातील शांताराम चौधरी यांच्या घरावरचे वाऱ्याने अवकाळी वाऱ्या पावसाने कमीत कमी 20 पत्रे उडवले, कपडे भिजले गेले, भात भिजला, त्याचं बरंच नुकसान झालेलं आहे। तरी शासनाने याची दखल घेऊन तळाटी पोलीस पाटील येऊन यांचा पंचनामा सकाळपासून संध्याकाळ झाले, पण संध्याकाळी तळाटी येतील असे तळाटीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांची वाट पाहतो। कारण ह्या कुटुंबाला एक शासनाकडून मदत मिळावी, योग्य ते न्याय मिळावा या उद्देशाने मी एक नगरसेवक या नात्याने त्यांच्या एक दुःख झालेलं जे संकट आलं त्या संकटामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ म्हणून इथं सहभागी आहोत।